अस्सलाम वालेकुम तो चार महीने में कुछ जिए सिंध देश जिए साईं GM सैयद रहबर जिए सिंध देश मुक़द्दर जिए शहीद बशीर खान कुरैशी। दोस्तों जीअं त पहिरियां जेके मोर में वाक़ो थियो उन में हिकु असांजो शहीद साहिद हुसैन शहीद थी वियो ऐं ॿियो वरी जेके ज़ख़्मी थिया असांजो इरफान साहब लिगारी उहो बि अॼु शहीद थी वियो जेके इस्पताल मां पंजाब जी रियासत जेका पंजाब जी दालाली कंदी सिंध पुलिस उहा उनखे अगवा करे खणी वई आहे ख़बर न आहे त काॾे खणी वई अथसि। एॾो सिंध में थी वियो आहे जो हाणे मालिकनि खे उहे लाश बि नथा ॾियनि लाश बि अगवा करे था वञनि। एॾी ज़रदारी माफ़िया असांजी सिंध जी अवाम खां ख़ौफ़ज़दा हुआ जो अगरि उन्हनि खे लाश ॾींदासीं त मतारी इहे लाश असां खां इहे पनाह वठनि। एॾी ख़ौफ़ज़दा थी वई आहे असांजी अवाम खां सिंध अवाम खां एॾी सिंध जी बादशाह अवाम खां एॾो ख़ौफ़ थी करे एॾी सिंध पुलिस अवाम खां ख़ौफ़ थी करे तव्हांखे मालूम न आहे तव्हांखे सिंध जा जाया हो ज़रदारी तूं सिंध जो पुटु हुई सिंध जो आई सिंध मां पैदा थियो हुई सिंध पुलिस सिंध जी आहे पोइ बि दलाली था कनि पंजाब रियासत जी दलाली था कनि। पंजाब रियासत तव्हांखे छा ॾींदी तव्हां खां वोट वठो था असांजी सिंध हुकूमत खां सिंध जी अवाम खां वोट वठो था पोइ बि दलाली वरी कयो वञी पंजाब रियासत जी वफ़ाक़ रियासत जी कयो दलाली। अड़े तव्हां इहो असांजे छो था असांजा सिंध जे ॿेटनि ते कब्ज़ा था कयो सिंध जे पाणी ते कब्ज़ो था कयो छो था ॾियो असांजे पंजाब खे असांजो पालणहार असांजो आहे छो था ॾियो उन्हनि खे कहिड़ो तव्हांखे पंजाब रियासत ॾींदी वफ़ाक़ रियासत ॾींदी पाकिस्तान हुकूमत तव्हांखे छा ॾींदी तव्हांखे कठपुतली बणाए वेठा आहिनि थिया तव्हां वरी अवाम खे कठपुतली बणाए वेठा हो। यार कुझु सोचो कुझु नौजवाननि जो ख़्यालु कयो क़दुरु कयो तव्हांखे इहे ई चाढ़ींदा हुकूमत ॾींदा तव्हांखे इहे ई लाहींदा सिंध जी अवाम ई तव्हांखे चाढ़ींदी त तव्हांखे जी तख़्ता बि सिंध जी अवाम ई उंधा कंदी। कुझु सुधरो कुझु सोच पटियो ज़रदारी माफ़िया तूं एॾो ख़ौफ़ज़दा आहीं जो असांजे हाणे नौजवान जा लाश बि गुम कराई थो। हा दोस्तो जेके सिंध जा जेके गैरतमंद पुट चवनि पिया त असां सिंध जा वारी ऐं वारिस ऐं सिंध जो त हर बचो वारिस आहे सिंध जो हर बचो त क़ुर्बान आहे पर जेके वॾा चवंदा आहिनि जेके सिंध जा वॾा कादर ख़ान मंगसी थी वियो साईं सनान ख़ान कुरैशी थी वियो साईं ज़ैनुल शाह साहब थी वियो उहे काॾे हींअर ॿ नौजवान असांजा शहीद थी विया आहिनि हिकु नौजवान असांजा दफ़नाया आहिनि ॿियो नौजवान जो लाश गुम करे छॾियो अथनि उहो अॼु काॾे आहे उन्हनि जो हिकु बयानु बि असां न आहे ॾिठो सोशल मीडिया ते या काॾे आहे सनान कुरैशी काॾे में कादर मंगसी काॾे में साईं ज़ैन शाह साहब काॾे विया उहे जेके सिंध जा जेके चवनि पिया त असां इहे राशिद महमूद साहब उहो तव्हां काॾे वियो जेके चवंदा हुआ असां सिंध जा आहियूं असां सिंध जी अवाम सां गॾु आहियूं असां सिंध जो पाणी न ॾींदासीं काॾे विया उहे अॼु सिंध जे बचे सिंध तां क़ुर्बान थिए पियो अॼु उहे काॾे विया उहे नौजवान उहे काॾे विया सिंध जा वॾा ॿ नौजवान असांजा शहीद थी विया।